ला, हाँ। आई, हेलो। हाँ मम्मी, दीदी बात करहूँ कहात। ए, बात कर, बात करहूँ कहात तोर से। हाँ। अरे देख, मैं ना गिफ्ट लाया हूँ। उधर देखना, चाची दिखा रहे हैं। ये तो मिठाई। तो स्टार्टिंग हो गए संगवारी हो अनबॉक्सिंग के। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के हमारे एक नया ब्लॉग वीडियो में। हमारे घर हवय आज चुलबुली नोनी, तेकर आवाज आत है बहुत ज्यादा। तोर आवाज आत है। और हमर घर संगवारी हो ए दे का टमाटर ला काटत हे, भांटा बनत हवय हमर घर का। और आज अभी मैं आत हूँ, लगभग 8:30 कुछ हो हवय टाइम है। और मैं आत हूँ काम से, मस्ती करत है। और अभी आत हूँ संगवारी काम से जस्ट। और आज है सरप्राइज के लिए। का सरप्राइज? का सरप्राइज? क्या सरप्राइज को हम मन हा देखबो हाथ पैर धोए के बाद। त वीडियो में लास्ट तक के बने रहू। वाह। वाह। वीडियो बना लेता क्या? हाथ पैर धो लेता। मड़ई नहीं लेगिस रे, खंडानी में नहीं बुलाइस रे। चांदनी कहीं के? नहीं बुलाइस रे। तो चांदनी, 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 चांदनी। तो गाड़ी चालू रहिस ना, तेला बंद कर दिया मैंने। ये दे, एहू तरफ से बंद कर दे। एखर सेती बंद करे हूँ कि आज मोला फिर से मैं मीटिंग में गे संगवारी हो, ठीक है? कते रहा? हाँ, हो। अब हम नवा मोबाइल में ना कब नहीं आया संगवारी। तो मैं का कहा, आज फिर से मीटिंग में गे रहे मैं, हाँ, हमार प्लम्बिंग मीटिंग के, का बोलते आप मन संगवारी हो? अरे नहीं ना, आप मन बहुत ज्यादा कमेंट करते हो कि भैया का काम करथस, का काम करथस, ऐसे करके। तो आज मैं अपन ये वीडियो के जरिए से बतात हूँ, पता नहीं टाइटल कौन से लगे है वीडियो में। तो मैं करता हूँ नल फिटिंग वाला काम, बिल्डिंग मन में नल फिटिंग वगैरह होता है, देखा। और आज अउ मीटिंग में रहे, एखर तीन चार ठो मीटिंग के वीडियो में डाल चुके हैं। मीटिंग के नहीं डाले हूँ, का गिफ्ट मिले देखा लगा। तो आज फिर से आज मीटिंग में गे रहे तो फिर वीडियो फिर से डालत हूँ। और का का मिले तेला देखथन, आज इहो नहीं देखे और अनबॉक्सिंग करथन का का मिले तेला। हाँ। ये तो मम्मी फोन आए। आई, हेलो। हाँ मम्मी, दीदी बात करहूँ कहात। ए, बात कर, बात करहूँ कहात तोर से। हाँ। ले माँ, देखत हूँ, वीडियो बनात हूँ, ब्लॉग बनात हूँ। चल तो देखथन अनबॉक्सिंग। अरे, अरे देख, मैं ना गिफ्ट लाया हूँ। उधर देखना, चाची दिखा रहे हैं। एती देखा ना, आगू में बैठ के दिखा ना गा। ओती ओधम देखबे तो कौन देखे? ये तो मिठाई। तो स्टार्टिंग हो गए संगवारी हो अनबॉक्सिंग के। रुक जाना, दिखा, इधर बता, इधर बता, वीडियो में बता क्या क्या चीज है। टिफिन और काय? कते टिफिन हरे? एला ऐसे उठा के बता, ये क्या चीज है? ये तो दीदी का। अरे गधी, ये लिखा है इधर, ये दे, दे लिखा है। टिफिन। हाँ, तो थोथा ना लिखा है दे। रसगुल्ला। रसगुल्ला। हाँ, व्हाइट वाला हरे संगवारी हो ये। और और ये का है? ये महाराजा के पैकिंग में कुछ हवय, एमा खाए पिए के। दिखा। नहीं, दिखा दे। हाँ, चल दिखा, रुक। ए बाबे। हाँ। चल, विद्या अनबॉक्सिंग करत ना आज। वाह। वाह, ये तो समोसा। समोसा और समोसा भाई। हाँ। हाँ, चल, ये दूसरा हो गया संगवारी हो। और ना हम ये ला देखेंगे। अरे, इसको नहीं देखेंगे अभी। तो काला देखो। और ये मिले है, ये ना जो पाइप वगैरह काटथन ना, तो ब्लेड से काटथन, आरी ब्लेड से, तो ये कंपनी कुछ अच्छा से स्पेशल ऑफर करे है, मतलब गिफ्ट दे हे गा। अरे रुक ना, बताने देना पहले। प्लास्टो कंपनी के, तो ये हरे काटे के। अब ये रहा मेरी काट। अरे और क्या चीज है, पूछो तो सही, बताओ इन लोगों को, दोस्तों लोग को बताओ, संगवारी मन ला बता। और पर रसगुल्ला। हाँ, और उधर क्या चीज है और? चल निकाल। एक कपड़ा। का हरे बताओ कमेंट में, आप मन बताओ संगवारी कमेंट में कि ये हा का चीज हरे। और एला पूछथन का हरे? बेडशीट। हैं? बेडशीट। बेड? बैग सीट कि बेड सीट? बेडशीट। हाँ? बेड सीट। हाँ, बेडशीट। हाँ। अच्छा दिखत हे। अच्छा दिखत हे? कौन दे? कौन? मीटिंग में कंपनी वाला दे हे गा? या, हमर बाबा कंपनी काम नहीं करे। हाँ। कैसे खोलथे हो, तोला नहीं आए, तोर चाचा लाही। खोल दो। ये समोसा ल खाबो ना अभी, एला नहीं खोले अभी, ये भी खराब हो गए। ये रात में खाथे ना तो खराब हो जाथे, हर दिन मान खाथे एला। देखन देबे काय हे? काय ते देखन देखबे। हाँ चल खोल। ए बाप रे। हाँ। चीर डरबे ते हैं। वाह, मैं कहाँ चीरे हूँ? ये ऐसे, कैसे निकालो आप? पैकिंग है भाई। खड्डल पकड़। ये देखो संगवारी। ये तो एक है। है। वो कुछ ना है। ये देखा। मिले है। हाँ, देखा लालच आ गया। वो खोले बर देखा थे वो। देखा। ए बाप रे, देख। नहीं, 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 नहीं खुले है। अभी ये ना बाद में खुलथे, बिहिनिया कान। बिहिनिया कान? तो अभी थोड़ा ना खुलथे। आई। आई? हाँ, याद नहीं। हाँ, अभी नहीं खुले है। एक टप्पा। तो एला भी भरथन, एला गा, एला भर तो बिद्या। ए बाप रे, एला रुक के। तो ये सब चीज ह मिलिस हे संगवारी हो, प्लास्टो पाइप वगैरह नहीं आथे, जो प्लास्टो अपन घर घर टंकी लगाथन, पीला कलर के आप मन देखत हो। चाचा! ये दे, कोंटा में चाचा! लगा। चाचा! एक मिनट। पट्टे वहाँ पे लगा ले। हाँ। और पापा की। हाँ। तो ये प्लास्टो कंपनी, ओखर हमन ह आप मन ल बताना चाहत रहन कि ओखर हम काम करथन, टंकी वगैरह फिटिंग करथन, और जो भी लेट बाथ के अंदर जो भी फिटिंग रहिथे कि डाइवर्टर, मेट्रो प्लस और वॉल हैंग सीट वगैरह, ओला हमन लगाथन, नया मकान बनथे वहाँ का, तो उसने टाइप से काम करथन। तो ओखर अंदर जो पाइप काटे लगथे फिटिंग करबे तो एला दे हे कि काटे में कोई तकलीफ मत हो ऐसे करके ब्लेड वगैरह में। तो एमा काटबे तो अच्छा है कि हाथ पैर लगे नहीं। और ये सब कुछ ला दे हे दे। और एमा समोसा हवय दो पीस और चटनी के साथ। तो ओती वाले मुँह ध्यान ले जाए जाए सब्जी लाने है। और वो सॉस है, सॉस। अच्छा, सॉस है क्या? हाँ। मेरे से मिस्टेक हो गया। और ये है संगवारी बेडशीट। मेरा कैसे करो? डबल बेड के है शायद, हाँ। सिंगल बेड, सिंगल बेड में पतला थे, छोटे से, तो एखर मोटाई और चौड़ाई देख के लगा थे। ये है डबल बेडशीट के वही ऐसे करके। तो आज मैं बता दें, आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आते हैं इसके लिए, आप मन कहाँ काम करते हो ऐसे करके, पता नहीं टाइटल कहाँ रखे हुए हैं, और वो तो नहीं जाना। तो अतना ये कैसे है मन हरे? हैं? अच्छा है। का अच्छा है? ये बेडशीट है, वो तो काम वाली है। काम वाली है धुन काम वाला? हाँ, ये काम वाली है। हाँ। काम वाली कैसे? और ये ला? ये वो अच्छा है। और संगवारी, एखर अनबॉक्सिंग वाला वीडियो ना, हमन भांचा घर करे हन, मोर भांचा घर में जीजा और मैं गे रहेन, तो वो वाला वीडियो ला आप मन ह देखो। मन ह ऐसे टाइप से कौन से कलर के रसगुल्ला है, व्हाइट कलर के ही है, ओकर अनबॉक्सिंग अब देखो। वाह, खुल तो गएगा। नहीं, वो थोड़ा स्टाइल। अच्छा, एक कनो बाँची रहिस तेन वाला। तोला देखात गया होगा। या। अच्छा, भाग ले होगी। ललचहीन। खाबो नहीं का? या। सबले बड़े जुटही अउ का मिली दीदी, देखाओ। देखा ना का मिली, कि चुप हो जाथे। का का मिली, वो दे, मतलब देखा ना वो। ये चद्दर मिले, ये चद्दर नो, बेडशीट है। हाँ, मजा आ गया कहा। ये कटर हरे। कटर। चाबी रिंग कहाँ है गा? ये समोसा चिथोल के खात रहे, लइका जात हा। एला खा ना गा, देख कैसे खाई। आ, दबा बल्लू। उबले हुए अंडा। बोतल पी लेबे न बे। वाह, 10 पीस से ज्यादा है भैया, कम से कम। एक नंबर लगा था। डब्बा वाला डब्बा में भर के रखबो, चाटी उटी आ जाही। नहीं आए, वो ढक्कन हवा ना। ढक्कन खोल दी, ककरो सुहाए? हम अगर ऊपर ककरो जाते ले खाओ। आइट रसा बोहा गे। करो बना ना। देन मोहू गा, मोहू तो आए। एक घर में जा खा लेबे यार। नहीं यार, हम अभी खाबो। हमर एक ठन ला लान के दे देबो तोला भाई। नहीं मिले तोला। एक ठन ला लान के देबो तोला। सुहा गे गा? मजा आ गे। रख ना, रख, रख, रख। ये दे। जबरदस्त। तो ठीक है संगवारी हो, और हमर घर बनत हे भांटा और टमाटर और ओकर साथ मटर के चटनी टाइप से बनाही, ओकर बाद रोटी बनाबे आज रे। हाँ, रोटी बनाबे। तो रोटी बनाहूँ कहाथे, तो बने रहो ब्लॉग में। फिलहाल तो अपन समोसा खाने वाला है, मैं मोला भूख लगथे, मीटिंग में नहीं खा, सुबह लेट होत हे चक्कर के, काबर कि बताओ, ज़्यादा लेट हो जाथे, देखथे, देखा जाथे जल्दी आ गया। और ये सामान मिलिस हवय संगवारी हो, तो वीडियो में भी बने रहू। तो संगवारी हो, हमर घर ना रोटी बने के चालू हो गए, ऊपर में बनाथे एदे में, तब आजकल नीचे में बनाथे। कैसे हो? का बा? का बा? बैठे बैठे बनावे बने का। बैठे बैठे बना, त यही नहीं डालतेस यार घी। नहीं डाले, तोर बर डाल दे। मोर वाले में डाल देबे। घी और रोटी और टमाटर और मटर के चटनी आज खवैया हवन संगवारी हो। हाँ, और आज या आज भी देखा तो कौन कौन सी सब्जी खाए, कमेंट में बताओ, बता दो। हमन तो बतात हन गा। ये दे का सब्जी हरे, ये दे टमाटर की चटनी। ये उदाहरण जी जुड़ा जी हिता। और आप मन बताओ कमेंट में। और आज की वीडियो बस यहीं तक के है। और वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर लो, चैनल में नवा हो चैनल सब्सक्राइब कर लो। मेरा वीडियो में जब तक के लिए मैं दुलार बनाए रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अपन भाई ला सपोर्ट करत रहो। और संगवारी हो, ये दे रोटी बन जी गोल गोल, तहन खाबो चुप चुप ना। तो आज की वीडियो बस यही पास एंड करत हन संगवारी हो। हाँ। मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय जय छत्तीसगढ़।